अरे हमारा बुलेटवा पे एक दिन तू बैठबे कि ना बोल रे छिनारावा हमारा से पटबे कि ना। अरे हमारा बुलेटवा पे बुलेट हमारा बुलेट तो माइके कौन है रे गोड़ दे बतन मालकिन रोवे न कोनी है गोड़ दे जब तक हम गाना गाई तब बताओ तो सिंदूरा के 10 जगह टीका काहे लगाओ कहां सिंदूर के टीका लगले बनी वो हिजा लगा तो फिर लगाओ तई हे जो लगावे गो नजर ना लगी माई करे के सिंदूर लगा के सिंदूर के टिक्का लगा दे पति के लंबी उम्र होखेला टीका से काल से देखिए हम लगाए अरे तो खुद को बिंदी लगाए ना दू रंग के ए भोसड़ो साड़ी के किस्म से लगाए ना मेरी मर्जी। अच्छा ये बता नौकरान में हमर कोनो इज्जत नहीं करो भोसड़ो गली घूम के मरवा के आ गेलू हमार फ्री बसिया से गीत गा के दबा हम काम ना करब हमारा ऐसा नौकर 4000 रुपया देना ऊपर से इतना उल्टा सीधा गाड़ी पोसलाई न जनौली में 8000 करब घंटा कहिए सर कहिए घर ने गिफ्ट दे बढ़िया मिलती जान भोसड़ो इंसान बैठल कितनी मन साड़ी मिलत हुए साड़ी पर जल भरी करब वो ना मिलल वो हाथ से निकल गई जबलरी करियन जबलरी छी हता अरे साड़ी 2000 का साड़ी दे 2000 का साड़ी दे साला 200 का साड़ी ना मिलल मालकिन हो करवाई से मालकिनिया सुत गेल का जब रानी ले अपन दुख सुने तब सुत जाले फिर घोड़ दबावेले फिर दुख सुनाई फिर सुत जाई जब दबत नहीं के जब बैठल का बारू माई के दबाओ हम फुलौड़ा खाए के मन करता बनाई ना हम खा ले रहो खा ले के करा से मनैनो करानी तू ए बारू कहीं ना हम बनाओ तनी जवन कहबू त तारा पसंद से खाना बनी भोसड़ो चाउमीन बनेगा चाउमीन हैं केचुआ वाला अरे वो तो कहीं ना मुंह खइबे ना करनो हमरा के डॉक्टर मना कइले बा काल कह दे त देखी बड़ा तोरा सुरान बतन देखा भोस दे ए लड़की ना निकाले वाला ना मालकिन बड़ा सब पहनाइला कहा रे रात निकली है आय अरे गिरिया धरे ना आय निकाल गई आय रानी जुनल में कैसे चल जीबू नौकरी तू हमरा भी करेली के अपन भतरा भी रे भोसड़ी अरे तू एकरा के माई चल दे मालकिन निकाल के दे हम बाद में ए मना बाद में हम निकाल के दिखा देबो कि क्रिया धर बना निकाल सकी ना मालकिन क्रिया तो और कुछ के धर तो कमा हो जाला भोसड़ो आए हो क्रिया बजेला फायदा बा दे निकाल बे ना कर मालकिन बहुत असल बा देखी निकाल जी अरे ना निकली जो चीज जा सकता वो चीज आ भी सकते हैं निकाल भोसड़ी का और फुलौड़ा बना के आओ तनी हम ना खाए रानी मालकिनिया क्रिया धरा सब छोड़ी लेके आओ तनी बना के ए रानी तोरा के क्रिया माई काल के लेके आओ रानी क्रिया झूठ साच के हम माई के बता को जो कोरा में सट के उलट के पलट के दिली बालो दिया तूर हो बिजली के तार में भतार झुरइला अंगे अंगे कोइला मजबूर हो अरे बेरी बेरी छू सारा मलकाइन क्या रे ललझरिया के लइका काला कोबरा नहीं लागता सावधान करे सारा कोनो रिजेक्ट कर देनी सा मलकाइन बैठी तू काला कोबरा हरकार भूसरी वाला ए महाराज कैसे बोलत नहीं ये कुल मर्द गाड़ी देना सा तो ठीक लागेला फुलौरा कले रहनी हम ऐसे छाने के मलकाइन अच्छा इनिक न कला चीख बरनियन काय लागता ठीक बा ए मां ठीक तो लागता मन कम बा मैं कल से कि वहां के नमक कमे खाए ना बीपीआ रह के हाई हो मैं जाला कहां गोल बिया हमर भैंस बियल बिया खेड़ी फंस गेल बा हम ही तो कले आई देखे जब हमार माई चुरा के जैसे कुछ ले जाले तब कुछ ना कुछ घटना घरे हो अबे तो जाला कहबे कलन जे चोरक धन मोरम जाए एगो चोर जाए तो एगो भैंसिया चल जाए चल गल रउआ सही के उह बानी हां का बानी हमहू रउआ के मानी ना गाना गावा नाचा हमके मनोरंजन करो हां मनोरंजन दत्तमंजन मनोरंजन मनोरंजन
अब भोरे भोरे फेंके जाता रही गोबा लूढ़ू कहता नहीं महाराज, मुंह में डाली मारा मुंह में सारा साफ चुनहरे बिया का अमल कनिया। अरे हे तारे घोटा की घोटी महाराज के जरिया सारा धोखे खोखी कहत रहा भोसरो। बट नीचे नीचे बट। अरे चढ़ल जवानी बाटे जमुना में पानी बाटे। हमके घर पर है चपलवा अब का करब जहर में हम चल देनी हमके ना बुझाइल। अब आफत विपत में कुछ लौकेला। अरे कोरा में सट के उलट के पलट के देले बड़ा दहिया तूरी हो सारे मलिकवा आ गई का राजा जी तनी हलक के छोड़ा हम मालिक है। मालिक बनबो मैनिंग नहीं अभी तो नहीं है ना तबे कहता नहीं छोड़ दो आए तो रख ना कर दी। अच्छा यार वाह सपन में तरी यार वाला तरिया उहे भरुकावा आए ले बीती ए भोसरो ओकर पेट पर खड़ा होके खूब टपके नी एके दिन में चल जाइबू। अभी जानते नहीं खू तनी गीत गावे ने के झनझन कर। अब का एक जनी बाड़ी पिघली तड़ी हम बमला कहला पता बा का सोने नियर पानी बनाए घोगियाला उतराला कमल उतराला करेला ओकरिए के दुनु के कहला। अरे हम तो समझिए ना पर आज समझ गई नी ओकरे कहला नाय करे डगम गए तरे झाला पानी घोघियाला। हां सोना ऐसन कमल के तेल पर कमल उतराला ओकरिए के दुनु के कहला। हम रहो कहियो लूढ़ो कब हमके बुझा माके जे बड़ कैसे ना परे भोसरी के जब गाना गाओ झनझन लावा झनझन। हाँ। अरे मुर्गा मोबाइल बन के झन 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 चोली में बोला ताटे झन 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 मुर्गा मोबाइल जी सारा बात तन के गावत है थी मलकनिया कहती है छोड़ा ना छोड़ा ना। अरे पूरा में कस के उलट के अरे पलट छोड़ा के ना। देले बाड़त क्यों ना रे सारा सुता भी ले जाओ तो के खाली फुलवरा लौकेला और कुछ लौकेला। हमार बियाह करा दे माई मलगनिया से ना हाँ। हमके बेरा याद आ गई कौसी के है का कब जॉब ले हरारू संग सुते के नाती कहत रहा चुप रे हां एक दिन काम करे के आएगा तार मन उड़े लगल पंडित जी देखा ना कहता ना बचवा ढेर दिन दे थर जब ले जाई पसंद बा ओई का रे हां का रे भोसड़ी वाला है का बा वो मालकिन तन लइका के पसंद है सो कने के दुगो दे दी खाए खाती चोलिए में होई के जाने ई का कहता है बेइज्जती करब का खोल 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 आगे के सोटा खोल चली माई हम जाई का होने तब बात लगे तो घरे बस खेल गिरा दे रसिया हां पानी बेर देखला पाना बियल बे देखला हां ना बनेस देखनी है अरे बुला उला रे ना ये मालकिन अब एक दिन तनी बनवा दियो ए भोसरो तू रिजाइन मार दो उसको ज्वाइन करो इस पे पटावे खाती ना रे छिंदी इतना बुरी बोलेगा पटार कोई बटे ना गाओ तार पर यहां फिलिंग जगावे लावा ई नहीं उलट पलट वाला अरे कोरा में कोस के उलट के पलट अरे रुक रावत बड़ा दहिया तूड़ हो आ बिजली के तार में भतारे अझुरइला आ मने मने कोइला मजबूर हो आओ जी औरी बगा दी हम ही गा देती तो के याद करती एक दिन खातिर छुट्टी दे दी हमके घरे जाए के बाटे काहे के बर्थडे मने भी बकरिया की अरे फेलुस दूर के बना कर वो के लेके आई हमरा भोइस लियल बे पाड़ी जो 4 दिन खातिर छुट्टी बा